देखू शिष्य बहिनी, एगो गरीब घरके बेटी हलखिन बेचारी। उ बेचारी का हो गेलखिन कि शिव गुरुमे जरिए गो से चर्चामे बुलल चला हलखिन। तऽ मम्मी हुनकर कहलखिन ना, जमाना हो गेलखिन चर्चावा करते करते छोटी गो से मतलब लूरो नहीं जाने से बेचारी शिव चर्चा जे जाओ जा बैठ जालखिन। ओहो बेचारी दया मांगा हलखिन हाथ जोड़ के। तब हुनकर जमान हो गेलखिन ना, तऽ शादी करे लगलखिन हुनकर मम्मी। तऽ शादी जब करे लगलखिन तऽ मम्मी से पूछलखिन ओ अपन, आय मम्मी हमरा तू तो शादी करल करहु, हम शिव चर्चामे सगरो बोलै हियै, तऽ सास हमर शिव चर्चामे जाय देथिन? जे कहलखिन ओ लड़किया। तऽ मम्मी हुनकर कहलखिन कि आय बेटी, बेटी कोइ कुमार रखलकै जे तोरा शिव चर्चा करे ला हम रखले रहबो? जे करिहा शिव चर्चा तो नहिए करे जाय देथुन, तऽ ई करिहा बेटी, तू सब रह काम कर दिहा आ सारा काम कर के तू रात में शिव गुरु के चर्चा दया नमन करहा, जे तू अपन बिछौना पर तू कर लिहा, आ तोरा जखने मौका मिले जखनिए कर लिया काम धंधा सब कुछ करके। तऽ लड़किया कहलखिन कि ठीक हो मम्मी, तऽ कर शादी हमरा। तऽ लड़कीके लग गेलै शादी बियाह। अब तऽ शादी बियाह लगलै, बियाह भी हो गेलै। बियाह होके ससुराल भी चल गेलखिन लड़की। तऽ लड़की ससुराल भी चल गेलखिन, तऽ का बात होलै कि बेचारी सारा काम कर देखिन आ बैठ के शिव गुरु के नमः शिवाय करखिन आ दया मांगखिन, चर्चा करखिन। जे कहलखिन हुनकर ससुरिया सौस रखिन गोतनिया ननद, जे कहखिन कि एगो गोतनिया खिन बड़की जे ससुरिया से, आइन जी मम्मी आ कैसन घर घरेना के पुथु लेला जी, डांस सीख लेला जी, ई दिन भर हाथ जोड़ के जखने पाबै है जखने करे हुआँ, मतलब डाइनी के नहीं पूरा होले गीतिया तऽ हियाँ आके पूरा करा हको। बाप रे, कौन घर के ले अइला है तू पुतहु के? जे कहलखिन ना, जे कहलखिन जे अच्छा कातू तऽ हमरा बोलाई हाँ। तऽ फिन बेचारी सारा काम कर लेखिन आ शिव चर्चावा कन्हू होबे ना जे हुनकर कनवा में सरमान चल जाए, जे हुनका तऽ उद्वेग लग जाए कि माने शिव चर्चा हो रहलखिन, हम तऽ शिव गुरु के दया में हम चर्चा में जाइतिए हाल, जे अब तो नया जानी के जाय दे हखिन। जे ससुर जे कहलखिन ना औरती ओ सस बड़की पुतहिया हुनकर कहलखिन चलहुन मम्मी, फिन पका खा लेलको हा, फिन हथवा जोड़ के उ बैठ के आ कहलका रहको जे उ ओकरा कुछ का उ डाइनिए उ सिखलको हा, जे उ डाइनी सिखलको हा ना, तो उ डाइनिए की करा हको कि पूरा कइलको, नैहरबा में ओकर पूरा गीतिया ना होलो हा, जे हियाँ आके पूरा गीतिया उ करल करा हको। जे ससुइया कहलकी क्या है कना यही इस मन कौची करा हका है? तऽ उ कहलकै ना, अम्मा ससुइया कहलकै कि अच्छा राहे दी, हम कौची ना कि जनिया के कहिया जे बेटवा के कहबे, बेटवा में जौरे जैते ना सुते ता कहबे कि अरे बेटा कौची कराओ जे डाइन कमाइन सीख लो बेटा। तो उ बेटवा के ससुइया की कहखिन, अरे बेटा आई जाइहा ना औरतिया जौरे तू सुते, तो तू ना औरतिया के तू देखी और डाइन कमाइन सीख के लो हियाँ गीतिया पूरा ना ओकर होलो ना जे हियाँ आके पूरा करल करा हको। जे कहलखिन तऽ मर्दनवा बेचारा गेलखिन अपन पलंग पर, तऽ पलंग पर गेलखिन तो पलंगे पर बैठ के और तीवा शिव गुरु के चरणों में नमन करे लगलखिन, दया शिव गुरु दया हमरा पर करिहा, दया करिहा, जे बिछौनवा पर करे लगलखिन। जे मर्दनवा ऐसे करबा पर देख लेलखिन आ शिव गुरु के दया मांगे लगलखिन ना, तऽ कहा और मर्दनवा कोन कर लगलै कि दया दया करा हके, तऽ शिव गुरु के दया दया कौची करा शिव गुरु के दया दया। जे मर्दनवा कुछ ना बोललखिन हुनकर, मर्दनवा हुनकर पलंगवा पर कुछ नहीं बोललखिन आ उ सूत रहलखिन। बिहने पर उठलखिन भाई अपन, तऽ मामैया हुनकर पूछा हखिन कि आइ बेटा कौची मौती बरातिया के तोर बोला हव? कौची कहियो गे मैया जे उ शिव गुरु के चरणों में नमन करते हूँ, शिव गुरु दया करा, कौची कौची बोललू हे दया करा दया करा, जे हम कुछ नहीं बोललू, हम कर फेर के सूत रहली। जे तू ऐसे कहे करही माई तू पूछ लेही तऽ कि ना तोर माँ के रखबो, घर से निकाल देबो। ता कहलकी गोतिनिया कहलखिन कि तू ऐसन काम कराहुक ना कि ओकरा उ जे हथवा जोड़ के मांगते रहा है ना, जो ओकरा मौके नहीं कखनो देहु के हथवा जोड़ के मांगे के, ओकरा इतने कामे कराहु, इतने कामे कराहु कि उ कामे में लिंग रहे, ता उ बिजी रहा कामा में, ता उ अथी कैसे करती, हाथ जोड़ती कैसे? तऽ कि ठीके कहला कनाइ जे हम ओकरा कहबै। फिन बेचारी शिव चर्चावा में अब रहते सहते रहते सहते अथी बेचारी रहते सहते निंदर सबके पुतोहिया हो ना जा है। तऽ कहलखिन ना ई बेचारी चर्चावे करते सुनलखिन कन्हू से आवाज कि चर्चा हो रहा है। तो बेचारी को उदबेक लग गेलै देहिया में कि हमहूँ जैतहुँ शिव चर्चावा में। जे कहलखिन ना हुनकर सास से अपन कि आय मम्मी शिव चर्चा होवा है, जे जाइए शिव चर्चा में मम्मी, बहुत शिव चर्चा हो रहा कन्हू से तो बाज रहा मम्मी, जे जाइए। त कि ना शिव चर्चा में कहाँ जेबा, जंगल जा आ जंगल से लकड़ी काट के लाई हा, उहे लकड़ी से तू खाना बनाई हा, जे कहलखिन। अब बेचारी शिव चर्चा के चलते कह करखान शिव गुरु के चल गलखन जंगल, आ जंगल से लकड़ी काट के ले एलखन आ फिर लकड़ी काट के बिहान पकैलखिन, खाना उना बना लेलखिन बहुते बा। तब फिर हुनका कान में सार मनैलै कि कन्हू शिव चर्चा हो रहा है। ता की कैलखिन कि आय मम्मी खाना बना देली ना मम्मी, जे जाइए शिव चर्चावा में मम्मी। ना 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 शिव चर्चा में कहाँ जेबा, सबसे गाँव के तू खाना बना के खिलाबे तोरा पड़तो, खाना बना लिया तो तू शिव चर्चा में चल जइहा, जे कहलखिन। अब तो बेचारी के इतना कम लगा देलखिन सबसे गाँव के, तो शिव गुरु के दुआ से बेचारी के काम खाना हाली हाली बानियो गेलै, सबसे गाँवों के खिला देलखिन। ता खिला देलखिन त टाइम 2 बज गेलै। जे कहलखिन ना कि आय मम्मी जे खाना सब गाँव के खिला देली बना के, जे अब जाइया शिव चर्चावा में। अब तो बेचारी ससुयो पार गेलखिन अथी में फेरा में कि अब ई कौन के एकरा कर देलकै, इतना जल्दी गाँवों वाला के पका के खिला देलकै, आ पत्तल तत्तल हली जे सब उठा के बीग बग के साफ सुथर सब कर देलकै, आब एकरा की कयल जाय। ता कहलखिन कि हुनकर चर्चावा में चल गेलखिन पुतोहिया चल गेलखिन। त फिर एलखिन त कहलखिन त गोतिनिया ने प्लान बनेलखिन कि तोरा हम सिर्फ चर्चा में नहिए जाय देबो, अबरी हम तोरा रोक लगेबो। ता कहखिन औरतेबा आजी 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 मामिया बोलिया के तोहर हमें नहीं लेबो जी, सासू जी तोहरा बोली या के गंगा धाराब में भाई बोजी, आजी आजी सासू तू सासू कहो जी, आ सासू जी तोहरा बोलिया एको आनाही जी ले बाई की गंगा जी में बाइए देबो जी, सासू जी तोहरा बोलिया हमाहू नाही लेबो की गंगा जी में बहाइए देबो जी। ससुइया के कहलखिन कि तोर बोली नहीं लेबो, कुछ हमरा करा, तोर बोली के हम गंगा जी में तोर बात के दहर लेबो। ता फिर बेचारी के की कहलखिन ना गोतिनिया कहलखिन ना कि इतना कपड़ा के ढेर कर देलखिन, खाना उना बना लेलखिन। जब खाना बना लेलखिन तो बेचारी फिर शिव चर्चावा में अपन जखने मौका मिली जखने शिव चर्चावा उ कार्य लेखिन, घरवे में अपना जोड़ के हाथ कर। तो फिर गोतिनिया के कहा बाट रे फिर एकरा मौका मिल गेलै ई हथवा जोड़े के, अब हमरा एकरा मौका लेबे देबै, ई कौची डाइनी भेल ई गुनागरी सीख के आला, मतलब गीतिया कर पूरा हुआ ना होला जहिया पूरा करे चलेली। जे खाना उना बना देलखिन न बेचारी, जे की कहलखिन ना कि मम्मी जे खाना बना देलिए। तो गोतिनिया ओने से क्षमा के आके की कहखिन, खाना तू बना देला ना सुघरीन, तो इतना कपड़ा ढेरी धैला कोई, कुल कपड़ा के तू फीचा आ कुल के तू सुखा दा आ कुल के आयरन मार के तू धर दिहा, तब आइए तू शिव चर्चा में जाइहा, जे कह देलखिन। अब तो शिव गुरु के दया हलखिन, शिव गुरु तो सब देखले करखिन, तुरंत फटाफट बेचारी कपड़ा खिंचालखिन आ कोठा पर पसार देलखिन, आ पसारल होलै ता हली हली आयरन करके सब धार देलखिन। आ धार देलखिन ता कहलखिन कि सुघरिन दीदी हम तो अथी कपड़ा खींच देलिए आ सुखा के आयरन भी कर देलिए आ धार देलिए, अभी 2 घंटा शिव चर्चा पर हमर बात चल कर रखिन, 2 बजले है, हम 1 घंटा शिव चर्चा में हम चल जीबी। जे शिव चर्चावा में उ सब के बातिया टरही के चल गेलखिन गोतिनिया के, जे उ चर्चावा करे चल गेलखिन। तो चर्चावा में कार्य उड़ के अयलखिन 3 बजे, ताकि कहलखिन আজিয়া जिया जी गोतानु तू गोतानो हाका हो जिया गोतानु तोहारा बोलिया के हम जा बाबा बे देवो जिया गोतानो जी तोहारा बोलिया के हम हूँ जा बाबा बे देवो जी गोतानो जी तू तो हमार पाटी दाराबे हाका हो जिया गोतानो जी तू तो हमार आ पाटी दाराबे हाका हो जी। चर्चा में से एलखिन तऽ कहलखिन तोर बोली के ना गोतनी ना हम तोर लेबो, तोर बोली के सब हम जवाब देले जीबो, तोर हम चर्चा में हम जाइबो, तोर बात हम ना मानबो, सास के बात हम मानबी, गोतनो के बात की मानबो, तोर बात ना हम मानबो, तू तो हमार पटीदार है, आज जऊ जाओ रहा बिहान जुदा हो जाओ, तोर बात के की हम लेबो। तब नंदी की कहखिन सुना भाऊजी तोरा ये बात कह देलको, अब हम कही सुघड़िनिया के शिव चर्चा में की तो जाए, शिव चर्चा में हम जाय देते ही। तब नंदी की कहलखिन तू की करा ना कि हमार बेटा बेटी के ढेरों कपड़ा हको आ तू घास गढ़े चल जाहू, तू घास गढ़ के लाहू आ धूर खैती घसिया। तब मर्दनवा हुनकर कहलखिन तो तू ना जइहा शिव चर्चा में आ ना तोरा घास गढ़े कहतौ। बेचारी एक दिन बहुत मान लेलखिन अपन पति के भी कि ना जेबी भाई, ता हमरा घसिया ना शिव चर्चावा में ना जेबै, ता हमरा नहीं जाए अथी घसिया गढ़े कहथिन। तो बेचारी अपन घर ही में हाथ जोड़ के करते रहलखिन, मानही मनी दया मांगता ही रहलखिन शिव गुरु के। फिर नंदी की कहखिन आइन जी सुगुड़िन का नाई आजी ता तू घसिया नहीं गढ़े गेलू ता तू कपड़वा फीचबू ना जी, हमर कुल कपड़ा हमर बेटा बेटी के फीचा। और माई से कपड़ा के लगा देलखिन आ कुल कपड़ा के फीच दिहा आ फीच के सुखा के कुल के किरिच मार दिहा, कुल के आयरन कर करके धार दिया सरिया दिया कि अच्छा। ता कहलखिन फिन बिहान चर्चावा में अल होलखिन, हुनकर कान में फिन चल एलखिन कि भाई शिव चर्चा हो रहा है, मैंने आब कह कारी शिव गुरु हमरा पर दया करा ना जे हम तोहर शिव चर्चा में हम अबे करबो, हम अब कोई के नहीं हम बात मानबी शिव गुरु। फिन नंदी के कपड़वा खींच फाच के चल गेलखिन चर्चावे में, सब शिव चर्चावा में चल गेलखिन। तब फिर 3 घंटा हो गेल, 2 बजल हलखिन, तऽ 3 बजे तो शिव चर्चा टूट जा हखिन, तऽ टूट गेलखिन तऽ एलखिन ता कहा हखिन आजिया जिया जी नाना दो तू नाना दो हाका हो जी आना दो जी तो हारा बाती तुलसी माइये मानबो जी नाना दो जी तो हारा बातिया हमें मानिए लेबो जी नाना दो जी तुलसिया मैया के हमें मानत हकियै जी कि तू तुलसी जी हा तो तोर बात हम मान लेलियो, तोर कपड़ा लत्ता हम सब खींच न देलियो, सब कर देलियो तोर हम बात मान लेबो, बाकी गोतिया के बात ना मानबे। ता ये ननदी भोजाई या ससुइया मिल के की कहा है कि ये हो ए मम्मी जे ये कौन चीज करा कोई अब ना, जखने हाथ जोड़ के मांगतो जब कुल मिल के चारोपटी से घेर लिहा, चारोपटी से आ घेर के ओकरा दे पूछी हा अब आहिए तब आहिए सुखी में होबा ना, तो जौन चीज कहा ये जौन चीज फटाफट फटाफट हो जाए भाई। ओरा कहा लिए लकड़ी लावे तो लकड़ियों ला के सौसे गाँव के खिलावे कहा लिए, तो तुरंते पका के खिला के पत्तल उतल सब बिगबा के सब सफैया करके शिव गुरु के चर्चे में चल गेलखिन। ये काउची शिव गुरु करते रहा के सब घंटा जे रात होली ना पका खिला के सबके अपन बिछावना पर गेलखिन आ हुनकर पाती जी भी रखिन। ता कहलखिन ना बेटबो के कहलखिन कि ए बेटा आज तोर माँ जखन हाथ जोड़ के बैठ जखन सब कुछ से हम कुल घंघेट लेबू चारो पटी सब तोरा औरत के आ घंघेट के हम पूछबो कौन चीज़ के बारे में आजे हम फैसले कर देबो। तब रात हो गेलखिन, तब बेचारी हाथ जोड़लखिन आ वहे शिव गुरु के नामन करे लगलखिन, चर्चा करे लगलखिन आ दया मांगे लगलखिन अचरा पसार के शिव गुरु से कि बहुत शिव गुरु हमर सास गोतनो ननद सब हमरा अथी कर रखिन, हमरा दया देते रहिए शिव गुरु। तो दया दया तो गोतिनिया कहा जब बैठ चर्चा में बैठले चारों पटी से ससुइया नंदी गोतिनिया मर्दानमा सब घेर लेलकै, जनिया बीचे में अपन चर्चा में बेचारी बैठल तो चर्चा में हाथ जोड़ल होलखिन ना सब कुछ। तब पूछाखिन ससुइया कि सोना सुघड़िन का नाई अब तू बोला, अब तोरा तो सब कुछ इतना कड़ा कड़ा काम दिलियो, सब कड़ा काम तू कर लेला, तो अब तू कह कर रहा का। जे तू बताबा, अब सच्चा से तू बोला तोरे बात फैसला होते। ता सब पुतहिया कहलखिन कि सुना ना मामी, शिव गुरु के चर्चा होबा हखिन तब मन जे जुटल रहखिन जिनका मनवा उद्वेग लगते रहे, हमहूँ जीतियल शिव चर्चावा में, हमहूँ जीतियल, हम शिव गुरु के चर्चा कर रही हो, तूहू शिव गुरु के चर्चा कर है, मम्मी दीदी करथिन भी, ननद भी करथिन, सब करथिन, शिव गुरु के दौआ से कुछ चीज के कमी ना होतो, एक चीज ना घाटी होतो, सारा चीज में पूर्ति होल जेतो शिव गुरु के दया से। ता उहे गोतिनिया कहलखिन कि शिव गुरु के चर्चा खिन त तू सिखेबू ना, कहबू ना कि शिव गुरु के। हम तो कहियो जी सुगढ़िन कनाई गोतनी कि तू डाइन सीख के ला ना दीदी, डाइन कमाई नाम सीख के इनू। हम जारिए गो से बचपन से हम शिव चर्चा में कानू होवलखन त हम बैठे चल जानू, त अपन माई के कहनू आय मम्मी तू हमरा शिव चर्चा में करही, हम शिव चर्चा में हम बोलहियै तो तू हमरा शादी करही, त हमरा सास हमर जाय देथिन। त मम्मी हमर बोल देलखन कि ना बेटी, त तू सारा काम कर लिहा सास ननद गोतनी के, अब तू अपन पूजा पर कर लिहा, शिव गुरु साहब देखथिन। वही हम करा हलियो और पुराना होते होते हमें शिव चर्चा में बोलने लगी, मनमा हमार उद्वेग लगते रहा है कि मम्मी जे कहलखिन। तब मर्दानवा हुनकर कहखिन तो यही ना बातिया बोली कि शिव गुरु कहखिन, शिव गुरु कौन शिव गुरु हखिन। तो वही ननद के गोतनी के अपन सब से के जुड़ा देलखिन आ शिव चर्चा में लेके सबके भार में लगलखिन। जे हे कहियो शिष्य बहिनी कि ना जुटल हा जे जुट दा, जे जुटल हा जे तो जुटले हा, ना जुटल हा जे जुट दा। बहुत शिव गुरु दया करथुन, बहुत दया करथुन, हमरो पर केलखिन हा, तोहरो पर करथिन, तू बतेबू जिनको पर करथिन। इतना शिव गुरु दयालु हखिन, तीन लोग के मालिक हखिन, इतना दया करथुन, इतना दया करथुन, किसी चीज़ के कमी ना रहथुन। शिव गुरु के चर्चा में एकदम जुटल रहा। तो वहे जुट गेलखिन सास ननद गोतनी हुनकर पति जी, और वहे शिव चर्चा करे लगलखिन। शिव गुरु में इतना हो गेलखिन कि जुटा देलखिन सब सास ननद गोतनी पति जी हुनकर सब जुट गेलखिन आ सब खुशी खुशी से अपन घर में शिव चर्चा करे लगलखिन। आ मंदिर गाँव सगरो जे होबाखिन आ जने जने शिव चर्चा में जाय लगलखिन। इहे से कहियो कि जुट जाहू गुरु बहिन, सब जुट जेबहू तो शिव गुरु के देखू चर्चा सुने में कितना मजा आई, तो लगतो कि हम उठ।